गो ख्वाब यह ख्वाब सह यह कत याद थी ख्वाब के जरिए हेको शरीयत खत्म कर कह वन कि मे वो ख्वाबस मज मे वो चा शराब तो पे कर शराब हलाल यह गि क्या हराम हराम तो हलाल बैना यह वाजह तौर पर आमुत कुरान मजीद अमिच निशानदेही आम कर ख्वाब के जरिए हे यम चीज गह मे वो खब मज बहुत दड़ षटान तो पे दड़ पन टिट या कह वो खब मज कि बस पन औलाद कर जबह पे पे औलाद जबह कर गो शरीयत हुकुम यह हेको अमि जरिए खत्म कर बिल्कुल कह ख्वाब सह हकीकत यख इंसान इनकार हे कर कहें चाहे इंसान खुदायस मानन वोल या न मानन वोल चाहे यह पैगम्बरन पे ईमान अनन वोल या न अनन वोल यम दोनवे अफराद ख्वाब वुचान चाहे यह मजहबस मानन वोल या न मानन वोल यह ख्वाब वुचान मजहबस मानन वोल तो ख्वाब वुचान तो मजहबस न मानन वोल तो ख्वाब वुचान चाहे यह अमीर यह ख्वाब वुचान चाहे यह गरीब यह ख्वाब वुचान यम सात कुरान मजीद मुताला करान कुरान मजीद शन ख्वाबन हज निशानदी करान शन ख्वाबन हुंद तज़किर कुरान मजीदस अंदर ये कुरान शरीफ परान गोडनुकै ख्वाबुक तज़किर हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम ये सह पन्निसै मालिस वनान कि मे वो कह तारक आफ्ताब तो जून यह वो मे सजद करान यह गोडनुकै ख्वाब दयिम ख्वाब ये हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम जेलस मज बरन जेलस मज ज साथी यम तह बंद अत जेलस अंदर यम ख्वाब वुचान वुचान कि बहुत शराब चावनावान ब्याख अमिस बंद अमिस यह ख्वाब वुचान यह वुचान कि चौचि मेनिस कलस पे यम चौचि खेवान जानवर और अमन हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम अमन दोनवनी अमुक ख्वाबुक ताबीर वनान अकिस वनान कि सा यह रिहाई मेले ऐ जेल मज दमिस वनान कि ऐ फस दिन और चून यह माज यह खेन जानवर यह पे तुम चौचि खेवान चौचन कर तम सोई ताबीर तुमन गई 3 ख्वाब ूरम ख्वाब अथ आयत बैना सूरह यूसुफस अंदर ये मिस्रुक बादशाह ये हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम जेलस मज तेजी आयत बैनातस अंदर अत मिस्रुक बादशाह ख्वाब वुचान यह ख्वाब वुचान कि मच 7 गव बे वुचान कमजोर 7 गव यह ख्वाब तो हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलामस बयान करने अमिच ताबीर तो हज़रत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम वनान गई 4 ख्वाब 5म ख्वाब हज़रत इब्राहिम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम यम सात ख्वाबस मज वुचान पन्निस नेचिस वनान इन्नी अरा फिल मनामि अन्नी अज़बहुका फंजुर माजा तरा मे हसा वुचुक माने गोबरा खब मे बह जबह करान फंजुर माजा तरा वन सा चन राय क्या और नेचु फरमान बरदार तम वोन या अब तिफल मातूमर सतजदूनी इंशाअल्लाह मिनस साबिरीन यह 5म ख्वाब 6म ख्वाबुक तज़किर कुरान मजीदस अंदर सह सूरह फतहस अंदर यम सात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 6 हिजरी आसान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख्वाब वुचान कि मस्जिद हरामस अंदर तुम नमाज परान यमिच निशानदी सूरह फतहस अंदर अल्लाह ताला फरमावान लक़द सदक़ल्लाहु रसूलहु रुया बिल हक़ ला तदखुलुनल मस्जिदल हराम इंशाअल्लाह आमीन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि पैगंबरन ख्वाब वुच यह ख्वाब गस पोज गो ये कुरान मजीद परान कुरान मजीद शन ख्वाबन हज निशानदी करान कि शन ख्वाबन तज़किर सूरह यूसुफस मज तो और सूरह फतहस अंदर तो सूरह साफातस अंदर तो शन ख्वाबन तज़किर कुरान मजीदस अंदर ख्वाब वन तथ चीज़स इंसान हे बेदारी हालतस मज तह वुचित कह पे निंद्र मज वुचान तथ वन ख्वाब और ख्वाब हकीकत ये कि इंसान ये ख्वाब वुचान अमि ख्वाबिक असरात अम सदिस जिस्मस पे यम सात कह इंसान ख्वाब वुचान अगर यह ख्वाब डरवनी ख्वाब वुच यह खोज ख्वाबस अंदर अमिक असरात अम जिस्मस पे पेवान अमिश ٲरख तह आमुत अमिश त्रेश तह लजम यह खूसमुत तह गो ख्वाबन हज हकीकत यह कि ख्वाबन असर जिस्मस पे पेवान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिहुंद मामूल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम सात नमाज फजर फारिग गसान नमाज फजर पढ़ित तम पे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन रोए नाज़नीन करान सहाबन कुन
यह मामूल आसा तम पत सहाबन कुन मुतवज्जा गसान पत सहाबन फरमान तह मज मा कंस ख्वाब वुचमुत तह मज मा कंस ख्वाब वुचन बह वना तमिस तथ ताबीर गो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुहुक आगाज कर ख्वाब सत सहाबन वन तह मज मा कंस ख्वाब वुचन बह वना तमिस तथ ताबीर गो अम तल तोर फिक्र कि अल्लाह ताला पन मूमिन बंदन दूहिल गाशस अंदर तह रहनुमाई करान अम खुद कुरान मजीद थोमुत पत ये मूमिन शंगान अल्लाह ताला अमिस अत रस अंदर तथ मज रहनुमाई करान यह ख्वाब अत मज वुचान असल ख्वाब इंसान सं जिंदगी हुंद योतस तम ताल्लुक इंसान सं जिंदगी हंद ताल्लुक अमिस जिंदगी मज त्रे अदवार आसान त्रे दौर अमिस अंदर आसान अमिस इंसानस आ गो माजी हाल तो मुस्तकबिल प्रेजेंट फ्यूचर तो प्रेजेंट बे पास्ट प्रेजेंट तो फ्यूचर त्रे अदवार अमिस आसान यमे त्रे अदवार अकिस जिंदगी इंसानस आसान और ख्वाब क्या आसान ख्वाब अमन त्रेन अदवारन हुंद आयन आसान युस इंसान वुचान कुन सात गोड़े वुचान कुन सात पत वुचान या वुच अदवार नत वुच ब्या अदवार ख्वाब इंसानस आसान यी उलमाए किराम लेखान दपान ये हसा इंसान दोहस काम कार आसान करान यह दोहस मशगूल कामे अंदर अम सुंद रूह तह जिस्मस सत मशगूल अत जिस्मस फरागत मिलान दोहस बिल्कुल कहीं यह अथ जिस्मस सत पत हसा ये रूहस ये शऊरस अमिस फरागत मिलान ये शंगान यह रूह अमिस रूहस मिलान थोड़ा फुर्सत यह रूह क्या करान यह आलमीन सैर करान यह तम मनाजिर वुचान यह रूह यम ने यह बेदारी हालत मज हे वुचित बिल्कुल कहीं और उलमाए किराम लेखान दपान पत हसा यह वुचान यह इंसान यह हसा तम मनाजिर वुचान युस यह बेदारी हालत मज हे वुचित बिल्कुल कहीं और पत हसा यह और दुरुस्त कथ यह कि रूह किस मसाफतस अंदर रूह परवाज करनस मज रुकावट आसान बिल्कुल कहीं उलमाए किराम लेखान दपान ये हसा पत ख्वाब वुचान अम सुंद शऊर अम सुंद रूह ये ख्वाब वुचान यह ख्वाब हसा वुचान पत यह अमलो एतबार यम आय अमिस अमल आसान तम आय वुच ख्वाब तह पत यस अमिस अमल आसान तम आय हसा वुच ख्वाब योतस तमत वन ख्वाबुक ताल्लुक ख्वाबन कस किस्म रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोर ख्वाब त्रेन हिस्सन मज तकसीम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये नफ्सियातिक डॉक्टर वनकस तमिक बोड़ डॉक्टर हजरत रसूल अकरम तमन इंसान हिंद नफ्सियात पता रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि ख्वाबस त्रे किस्म आसान बूझो मानी उम्मतियो ख्वाबस त्रे किस्म हर कह ख्वाब वन अल्लाह ताला सिंद तरफ फरमो ख्वाबस त्रे किस्म यह हदीस मुबारक मुस्लिमस अंदर 5वें जिल्दस अंदर किताब रोयस अंदर अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत करान दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक अर्रुया सलासा फरमोक मानी उम्मतियो ख्वाबस कस किस्म त्रे किस्म ख्वाबस नंबर 1 बुशरा मिन अल्लाह ख्वाब अल्लाह ताला सिंद तरफ युस तह बशारत ख्वाबस अंदर दिन नंबर 1 नंबर 2 फरमोक हदीस नफ्स फरमोक दयम हिस्स युस ख्वाबुक दयम कस्म युस यह इंसान सुन सोच आसान यह इंसान दोहस सोचान यह ख्वाबस मज ती वुचान यह गो नंबर 2 नंबर 3 रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान तखफीफु मिन शैतान त्रेम हिस्स त्रेम कस्म युस ख्वाबुक आसान सह शैतान सिंद तरफ आसान शैतान अमिस खलल करान निंद्र मज यह अमिस अनाप शनाप हावान अत निंद्र अंदर गो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कर ख्वाब त्रेन हिस्सन मज तकसीम अम पत फरमोक फ़इन रा अहदकुम रुया अगर तुह अमिस कह ख्वाब वुच तोजिबहु फलयकुस्हा पत अमिस असल ख्वाब लगे अमिस पजी बयान कर इंशा अगर यस यह कंस ख्वाब वनित असल ख्वाब व इन रा शयन यकरहु अगर कंस कह ख्वाब वुच यह ख्वाब शैतान सी तरफ यह ख्वाब आव अमिस पसंद बिल्कुल कहीं फला यकुस्सु अला अहदिन यह ख्वाब पज अमिस कंस वनुन कहीं वल युकुम युसल्ली पत पज अमिस थोद वथुन और अमिस पज अल्लाह ताला सिंद तस्बीहात बयान करें गो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कर ख्वाब त्रेन हिस्सन मज तकसीम आगो बुशरा मिन अल्लाह ताला सिंद तरफ बशारत दयम तखफीफुन नफ्स हदीसुन नफ्स यह इंसान सोचान नंबर 3 तखफीफु मिन शैतान यह शैतान सिंद तरफ आसान और बुशरा मिन अल्लाह मज गोडनेथी अंबिया किराम अला नबीना अलैहिस्सलातु वस्सलाम अमन तह अल्लाह ताला बशारत दिवान अंबिया किरामन यम ख्वाब आसान यम वहयुक अख हिस्स
یِتھ پٲٹھۍ تُہۍ وٕچھِو حضرت یوٗسف علیہ الصلوۃ والسلام چھُ خوابَس منٛز وٕچھان کانٛہہ تارک. یہِ چھِ آسان ؤحی اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ أمِس کہِ ژٕ بناوٕ بہٕ پیغمبر. یِتھَے پٲٹھۍ چھِ حضرت ابراہیٖم علیٰ نبیٖنہ علیہ الصلوۃ والسلام خوابَس منٛز وٕچھان پنٛنِس نیٚچوِس کیٛاہ کران؟ ذبح کران. عام اِنسان اگرے وٕچھِ سُہ ہیٚکہِ نہٕ یہِ کٲم کٔرِتھ مگر پیغمبر چھُ آسان أمۍ سُنٛد خواب چھُ آسان ؤحیُک اکھ حِصہٕ. گوٚو بُشرا مِن اللہَس منٛز یِن گۄڈنٮ۪تھٕے کٕم؟ انبیاء کرامن ہٕنٛدۍ خواب تِم چھِ آسان ؤحیُک اکھ حِصہٕ. یِتھَے پٲٹھۍ وٕچھو حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ رِوایت کران بُخاریُک حدیث مُبارک چھِ کہِ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ییٚمہِ ساتہٕ رِسالت آیہِ عطا کرنہٕ ییٚلہِ مبعوٗث آیہِ کرنہٕ حضرت رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم ابتدٲیی 6 رٮ۪تن منٛز ٲسۍ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وٕچھان خواب اصل خواب اور تمہِ کِس نٔتیٖجس منٛز کیٛاہ اوس گژھان؟ رسول اللہ صلی یہِ خوابس منٛز وٕچھان ٲسۍ صُبحن اوس تی گژھان. گوٚو بُشرا مِن اللہ یِم اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ خواب چھِ آسان اَتھ منٛز چھِ یِوان گۄڈنٮ۪تھٕے انبیاء کرامن ہٕنٛدۍ خواب. دوٚیِم چھِ اَتھ منٛز چھِ یِوان دوٚیمِن صدیٖقیٖن صالحیٖن اولیاء کرام یِم خواب چھِ وٕچھان دوٚیِم اَتھ منٛز چھِ یِوان یِمے. سورہ یوٗنسس انٛدر اللہ تعالیٰ بیان کران الذیٖنَ آمنوٗ تِمو لُکو 108مہِ آیتہِ بینات انٛدر یِمو لُکو ایٖمان اوٚن وقانوٗ یتقوٗن پتہٕ ٲسۍ تِم کھوژان اللہ تعالیٰ ہس لہُم البُشرا فی الحیاتِ دُنیا و فی الآخرہ. اللہ تعالیٰ فرماوان یِمن لُکن ہٕنٛدِ خٲطرٕ چھِ بشارت دُنیٲیی زندگی انٛدر تہِ تہٕ ٲخرتس انٛدر تہِ. اتہِ چھُ سوال پٲدٕ گژھان دُنیٲیی ٲخرتس منٛز چھِ اَسہِ تران فِکرِ موٗمنس کِتھ پٲٹھۍ آسہِ بشارت. سُہ آسہِ تٔمِس کہِ أمِس آسان کران جنتس منٛز یِم ملک آسان أمِس کران ویلکم ول سا ژٕ تراوتھ أسۍ کتھ منٛز؟ جنتس منٛز. اللہ تعالیٰ کرِ أمِس جنتہٕ کٮ۪ن اعلیٰ درجن انٛدر کرٮ۪س دٲخل. مگر دُنیاہس منٛز کِتھ پٲٹھۍ دِمِس اللہ تعالیٰ بشارت؟ یہِ سوال گوٚو پٲدٕ اکہِ دۄہ أکِس مصری أکِس شخصس یا حضرت ابوٗ دردہ رضی اللہ تعالیٰ عنہُوس نِش. دوٚپُس مےٚ وَن تہٕ ژٕ مےٚ آو سمجھ کہِ ٲخرتس منٛز کِتھ پٲٹھۍ دی اللہ تعالیٰ یِمن درجات بُلند درجات دِیکھ یِمن موٗمِنن یِمن ایٖمان والٮ۪ن مگر مےٚ وَن تہٕ ژٕ دُنیاہس منٛز کیٛاہ بشارت آسہِ یِمن؟ حضرت ابوٗ دردہ رضی اللہ تعالیٰ چھُ أمِس اَتھ آیتہِ بینات کِس تفسیٖرس منٛز مُفسریٖنِ کرامو اوٚنمُت دپان تٔمۍ ووٚن تٔمِس کہِ امیُک تفسیٖر ہسا چھُ یِم وٕچھن بڑٕ نیک خواب کتھ منٛز؟ نِندرِ منٛز. امہِ سۭتۍ چھُ سُے مُراد. گوٚو دوٚیِم یُس چھُ آسان یہِ چھُ آسان موٗمنن ہُنٛد خواب. یہِ موٗمِن خواب ییٚلہِ وٕچھان چھُ یہِ نیک اِنسان اتھ منٛز کیٛاہ چھُ أمِس اللہ تعالیٰ ہاوان؟ دپان اتھ منٛز چھُ أمِس اللہ تعالیٰ گۄڈنٮ۪تھٕے بشارت دِوان خۄشخبری دِوان أمِس موٗمِنس أمِس مُسلمانس أمِس نیک بنٛدس أمِس چھُ اللہ تعالیٰ دِوان بشارت خواب کہِ ذٔریعہٕ ژٕ مہ بامبر کِہینۍ. نمبر 1. نمبر 2 أمِس چھِ تنبیٖہ یِوان کرنہٕ اگرے کانٛہہ غلطی یی أمِس چھِ یِوان خواب کہِ ذٔریعہٕ رہنُمٲیی کرنہٕ یہِ غلطی نِش چھِ باز. نمبر 2. نمبر 3 أمِس چھُ یِوان یِنہٕ وول یُس اِوینٹ چھُ آسان یِنہٕ وول کانٛہہ واقعہ چھُ یِنہٕ وول آسان أمِس چھِ یِوان اَمِچ خۄشخبری دِنہٕ کہِ پھلٲنۍ واقعہ ہسا سپدی. نمبر 4 أمِس چھُ یِوان اَمہِ خواب کہِ ذٔریعہٕ رہنُمٲیی کرنہٕ کہِ آیندٕ ہسا چھُ کانٛہہ بوٚڑ بال کانٛہہ اِوینٹ یِنہٕ وول کانٛہہ وٕلٹہٕ چیٖز یِنہٕ وول ژٕ کر تَمہِ خٲطرٕ تدبیٖر. یہِ تہِ چھِ أمِس خواب کہِ ذٔریعہٕ اللہ تعالیٰ رہنُمٲیی کران. گوٚو یُس یہِ دوٚیِم حِصہٕ یُس چھُ گۄڈنٮ۪تھ چھِ انبیاء کرام بُشراہس منٛز یِوان اور دوٚیمِس منٛز چھِ یِوان صدیٖقیٖن صالحیٖن تہٕ اولیاء کرام یِم خواب چھِ وٕچھان. گوٚو ییٚلہِ أسۍ اصل خواب وٕچھو اَسہِ پزن اللہ تعالیٰ سُنٛد شُکُر کرُن اللہ تعالیٰ سٕنٛدۍ تسبیحات بیان کرٕنۍ تیٚلہِ دپو أسۍ یہِ چھُ رحمٲنی خواب. اگر نہٕ أسۍ اللہ تعالیٰ سٕنٛدۍ حمد سنا تسبیحات بیان کٔرۍ کِہیٖنۍ تیٚلہِ چھُ باسان یہِ چھُ شیطٲنی خواب آسان. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمووُکھ ییٚلہِ کانٛہہ اصل خواب آسہِ وٕچھان أمِس پزن 3 چیٖز پزن أمِس کرٕنۍ. نمبر 1 أمِس پزن اللہ تعالیٰ سٕنٛدۍ تعریٖفات بیان کرٕنۍ تسبیحات بیان کرٕنۍ تحلیٖلات بیان کرٕنۍ خۄداے سٕنٛدۍ. نمبر 2 أمِس پزِ خۄش گژھُن اتھ خوابس پٮ۪ٹھ کہِ مےٚ ہٲو اللہ تعالیٰ ہن بشارت امہِ خواب کہِ ذٔریعہٕ. نمبر 3 یہِ خواب پزِ أمِس بیٚکِس بیان کرُن مگر تٔمسٕے یُس أمِس سۭتۍ محبت آسہِ کران تٔمسٕے پزِ یہِ خواب دُشمنس پزِ نہٕ یہِ خواب ونُن بِلکُل نہٕ کِہینۍ. حدیٖثٕکۍ الفاظ چھِ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموو یُس امانت دار آسہِ تٔمِس ٲسۍزیو خواب ونان. حدیٖثٕکۍ لفظ چھِ لبیٖبن حبیٖبن عالِمن ناصحن أمسٕے ٲسۍزیو یہِ خواب ونان. تٔمِس منٛز گژھن آسٕنۍ یِمہٕ 4 چیٖز گژھن تٔمِس منٛز آسٕنۍ. گۄڈٕنیُک چیٖز چھُ لبیٖب گژھِ یہِ آسُن یہِ گژھِ عقل منٛد آسُن یہِ گژھِ نہٕ بیقل آسُن یُس ہر أکِس یہِ خواب پنُن بایہِ ییٚمِس ژٕ پنُن خواب ونان یہِ گژھِ عقل منٛد آسُن. گۄڈٕنیُک حدیٖث چھُ لفظ چھُ لبیٖب گژھِ یہِ آسُن یہِ گژھِ عقل منٛد آسُن. دوٚیِم چھُ حبیٖب یہِ گژھِ ژےٚ سۭتۍ محبت کرن وول آسُن یُس معبر آسہِ خوابس تعبیٖر ونن وول آسہِ یہِ گژھِ ژےٚ سۭتۍ آسُن محبت کران. ترٛیٚیِم لفظ چھُ آمُت یہِ گژھِ عالِم آسُن أمِس گژھِ یُس یہِ خوابٕچ تعبیٖر چھِ أمِس گژھِ تگٕنۍ اَمِچ تعبیٖر کیٛاہ چھِ أمسٕے ٲسِو پنُن خواب ونان. ژوٗرِم فرموو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموو ناصحہ یہِ گژھِ چون خٲر خواہ آسُن یہِ گژھِ نہٕ چون دُشمن آسُن بِلکُل کِہینۍ أمسٕے ٲسۍزیو پنُن خواب ونان. گوٚو بُشرا مِن اللہ
ख्वाब गोडनुक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान बुशरा मिन अल्लाह यह अल्लाह ताला सिंद तरफ बशारत यह ख्वाब ताबीरुक मोहताज अत ख्वाबस ताबीर इस कम सिंद तरफ आसे मिन जानिबि हजरत अल्लाह जल्ल शानो। नंबर 2 रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान दम कस्म इस ख्वाबन सह हदीस नफ्स गो यह इंसान सोचान आसे यह वुच ख्वाबन मज ती यह ख्यालात अमिस आसान यह वुच ख्वाबन मज सु चीज ख्यालात इंसानस इत पे बेतहाशा ख्यालात यह निंद्र मज सोचान मज ख्वाबस अंदर त सोचान बेदारी हालत मज सोचान और ख्यालात अकिस इंसानस बारिशीन पे अमन हेक रुकैत कहें यीत ख्यालात अकिस इंसानस हालांकि इंसान हत्ता कि योतन तम गसान कि नमाज मज ख्यालात अगर अख इंसान वन कि युत योत सोच यह ख्याल कि मे गई नमाज मज ख्यालात अमिस रट यूह ख्याल और नमाज मज अमिस यूह ख्याल मे गई नमाज मज ख्याल इन कि अमिस रट यूह ख्याल गो ख्यालात इंसानस ये ख्यालात वाफिर मकदारस मज अमिस नतीजस मज इंसान पे अमन हुंद जाम अमन पहनावान ख्याल पे यम ख्याल अमल बनावान पे और इस दुनिया दारुल असबाब हर कुछ चीज़ असबाब ये ख्यालात ख्यालात ये असबाब इख्तियार करो तम पे अमल बरसर इख्तियार पे अमल करान सह गो ये सन ख्यालात असल असबाब ठीक अन ख्वाब तो ठीक अन ख्यालात ठीक ये असबाब असल करो इख्तियार ये सन असबाब बेहतरीन शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह अलैह हुज्जतुल बालिग अंदर फरमावान दपान इंसानस यह सोच अत पे मुख्तलिफ असरात पेवान यम साथ इंसान सोच सो फिक्र सोए बनान सो आइडियालजी सोए बनान यह सोचान ती तम कर कह कस्म बयान गोडनेथ सह फरमावान जबलत तो फितरत दपान अल्लाह ताला यह इंसान ये फितरतस पे पैदा ना कोर्मुत यह सोच यी दपान अगर तुम कह इंसान वन फलन इंसान सज फितरत बदले यह मानान क्या यह अल्लाह ताला फितरत वन कस अम फितरत यह फितरत पे अल्लाह ताला बनोमुत गो सोचन पे फितरत असर ये अमिस फितरत यह सोच तमे आय। नंबर 2 शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह अलैह फरमान दपान मादी मिजाज मतलब गो यह इंसान खे अमिस ख्यालात पे असर अमुक पेवान यमि सत इंसान पन ताल्लुक बढ़ाए यह चर्चे सत पके अमिस चर्ची की ख्यालात यह सालिहन सत पके अमिस सालिह ख्यालात तवे शरीयत वनान कि तुम खान हल रिजिक क्या अमुक असर पे कत पे तुहस सोचस पे ये वन हराम रिजिक खो यम सूद खो यम हराम खो यम गसब कोर्मुत थप दिन सह कत पे खब मज बुशरा मिन अल्लाह सह कत पे अल्लाह ताला सिंद तरफ बशर सह कत पे पैगम्बरस पे खब मज युस चरस चवान तमिस कत यी बशारत पे अल्लाह ताला सिंद तरफ युस चरस चवान तो बे गेवन बोजान पत कत वन सह मे आए अल्लाह ताला सिंद तरफ बशारत मे आव खब मज हजरत रसूल अकरम सह चरस चवान तो ऐ कत यी सह खब मज सह तथ लायक सह तार बोजान सह हराम खेवान सह सूद खार खेवान ऐ कत यी खब मज हजरत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे ख्वाब वुचान सह प्रचार कर मे वुच खब मज कुस हजरत रसूल अकरम शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी फरमान दपान ये ख्वाब वन यह वन यह ख्वाब वुचन वोल कुस तो यह क्या वन जो चीज वुचान अम सज पर्सनैलिटी वुचान यह कम करेक्टर इंसान दम वुचान यह क्या वन अल्फाज क्या अम क्या ख्वाबस मज शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह अलैह दोनों चीज चेक करान दम चीज फरमान शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी दपान ये इंसान खे क्या अमुक असर कत पे पेवान ख्यालात पे अमिस ख्याल यम यह हराम खे अमिस हराम की ख्यालात। नंबर 3 सह फरमान दपान ताल्लुक आदत ये इंसानस ये चीज़ सह ताल्लुक ज्यादा अमिस ख्यालात मज यम कह इंसान सिगरेट चवान अमिस सिगरेट की ख्याल ये अमिस कह इंसान अमिस चरसस ज्यादा ताल्लुक यह चरस की यह चरसस मुतलिक सोच यह कह इंसान चूर करान यह चूर हंद ख्यालात अमिस कह इंसान नमाज तहज्जुद पाबंद अमिस ख्यालात मज कि मे मा गो चेर दपान त्रेम चीज शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह दपान ताल्लुक आदत यथ इंसान यथ चीज़ ताल्लुक ज्यादा यह वुच ख्वाबस मज तम चीज। नंबर 4 शाह वली अल्लाह मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह फरमान दपान असर तासिर शैतान कस शैतान सुन असर गसान तम किस नतीजस मज सह शैतानी अमल करान तमिस शैतान पन असर त्रोमुत सह शैतानी अमल पे करान क्या शैतान इंसानों मज जिनो मज
دَپان ییٚلہِ أمِس اَثر چھُ أمِس گژھان اَمِکۍ عملہٕ چھِ گژھان یِمے شیطٲنی عملہٕ چھِ پَتہٕ کران یہِ چھُ شیطٲنی عملہٕ دِوان انجام اکھ اِنسان گوٚو ییٚمہِ ساتہٕ أسۍ وٕچھان چھِ اگر أمِس ملکن سۭتۍ تعلق پَنُن بڑایہِ أمِس چھِنہٕ ملکوٗتی یِم صفات چھِ یِمے یِن أمِس منٛز گوٚو ییٚمِس سۭتۍ یہِ تعلق کرِ أمِس سٕنٛدِ سونٛچس منٛز تہٕ فِکرِ منٛز پیٚیہِ یِہوے اثر گوٚو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرماوان دَپان دوٚیِم یُس حدیٖثُک قٕسم چھُ سُہ چھُ کیاہ تُہُنٛد سونٛچ یہِ تُہۍ سونٛچان چھِو تی چھُ وٕچھان پتہٕ کتھ منٛز خوابس منٛز اور 60% چھِ لیکھان یِم ماہرِ نفسیات چھِ تِم چھِ لیکھان 60% چھُ اِنسان خواب تِم وٕچھان یُس یہِ سونٛچان چھُ یہِ چھُ آسان خوابس منٛز تی وٕچھان پتہٕ چھُ آسان یہِ معبر یُس خوابُک تعبیٖر ونن وول آسہِ سُہ چھُ ونان أمِس امیُک خوابُک تعبیٖر کیاہ یہِ چھا تخفیٖفُ مِنہ یہِ چھا آسان بُشرا مِن اللہِ یا یہِ چھُ آسان حدیٖثُ نفس کِنہٕ یہِ چھُ سونٛچ أمِس تٔمِس چھُ تران اصل پٲٹھۍ فِکرِ گوٚو دوٚیِم خواب یُس چھُ آسان حدیٖثُ نفس یُس چھُ آسان یہِ چھُنہٕ آسان یُس یہِ خوابُک یہِ قٕسم چھُ آسان یہِ چھُنہٕ آسان تعبیٖرُک محتاج اتھ چھنہٕ تعبیٖرا وٲبیٖرا آسان بالکل کِہینۍ کیازِ یہِ چھُ آسان أمۍ سُنٛد سونٛچی ترٛیٚیِم فرماوان حضرت رسول اکرم دَپان ترٛیٚیِم قٕسم یُس خوابن ہُنٛد چھُ سُہ چھُ تخفیٖفُ مِنہ شیطان شیطان چھُ تۄہہِ کینٛہہ خٲبۍ منٛز أنٛدرٕ ہاوان شیطان چھُ تُہنٛدِ نِندرِ منٛز خلل کران اکھ صحابی آو اکہِ لٹہِ أمۍ کوٚر عرض یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم مُسلمس انٛدر چھُ حدیٖث مُبارک دوٚیمِس جلدس انٛدر کِتاب الحجس انٛدر حضرت جابر رضی اللہ تعالیٰ رِوایت کران اکھ أکۍ صحابین اوس اکہِ دۄہ خواب وٕچھمُت یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم أمۍ ووٚن یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم رأیتُ فی المنامِ کأنَّ رأسی قُطع مےٚ حظ وٕچھ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم خوابس منٛز حظ وٕچھ مےٚ میون یُس یہِ کلہٕ چھُ یہِ حظ آو ژٹنہٕ یہِ کلہٕ حظ ژھیوٚن خٲبۍ منٛز مےٚ پتہٕ اوسُس بہٕ اتھ کلس دوران پتہٕ یہِ اوس بالہِ ہِنٛدۍ پٲٹھۍ برونٛہہ برونٛہہ پکان یہِ اوس کنہِ ہِنٛدۍ پٲٹھۍ برونٛہہ برونٛہہ دوران بہٕ اوسُس اتھ کلس دوران پتہٕ قال فضحك النبی صلی اللہ علیہ وسلم رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ترٛوو مسکراہٹ تبسُم ترٛووُکھ پتہٕ فرمووس وإذا لعب الشیطان بأحدکم فی المنام فرمووس ییٚلہِ ہسا شیطان تۄہہِ کٲنٛسہِ آسہِ یِوان خٲبۍ منٛز سُہ آسہِ تۄہہِ سۭتۍ گِنٛدان خٲبۍ منٛز فلا یحدث به الناس یہِ خواب ٲسۍزیو نہٕ لُکن ونان کینٛہہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم آو سمجھ کہِ یہِ خواب أمۍ سُنٛد کلہٕ ژٹُن أمِس چھِ شیطانن کھہرن خٲبۍ منٛز کٔرمٕژ فرمووس کہِ یہِ خواب ٲسۍزِ نہٕ کٲنٛسہِ ونان کِہینۍ یہِ خواب ٲسۍزِ نہٕ کٲنٛسہِ ونان فلا یحدث به الناس یہِ ٲسۍزیو نہٕ لُکن یہِ خواب ونان یہِ چھُ آسان کٔمۍ سٕنٛدِ طرفہٕ شیطان سٕنٛدِ طرفہٕ گوٚو ترٛیٚیِم قٕسم یُس خوابن ہُنٛد چھُ سُہ چھُ آسان کیاہ شیطان سٕنٛدِ طرفہٕ اصل خواب چھُ آسان اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ اور دوٚیِم یُس یہِ خواب شیطان سٕنٛدِ طرفہٕ چھُ آسان یہِ چھُ کھوژناوان اَمہِ سۭتۍ مُسلمانن کُنہِ ساتہٕ چھُ کانٛہہ اِنسان وٕچھان یہِ چھُ سۄرُپھ وٕچھان دوران آسان خٲبۍ منٛز یہِ چھُ کھوژان اَمہِ سۭتۍ یہِ چھُ وٕچھان کانٛہہ مُضِر جانور أمِس چھُ آسان یہِ پتہٕ دوران یہِ چھُنہٕ ژٔلِتھ تہِ ہٮ۪کان یہِ چھُ آسان شیطان سٕنٛدِ طرفہٕ توے فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموکھ ییٚمہِ ساتہٕ شۄنٛگان ٲسۍزیو شۄنٛگنٕکۍ آداب ٲسۍزیو ملحوٗظ تھاوان ییٚلہِ شۄنٛگان ٲسۍزیو سورہ فاتحہ ٲسۍزیو پران آیت الکُرسی ٲسۍزیو پران دوٚیمِس حدیٖثس منٛز چھُ آمُت سورہ مُلک ٲسۍزیو تِلاوت کران تمہِ پتہٕ ٲسۍزیو چارکُل پران تمہِ پتہٕ ٲسۍزیو پھۄکھ دِوان پانس پتہٕ ٲسۍزیو سٲرسٕے جسمس اور اتھ بسترس تہِ ٲسۍزیو پھش دِوان پتہٕ ٲسۍزیو دٔچھنہِ لرِ شۄنٛگان ییٚلہِ أسۍ آداب یِم تھاوو تیٚلہِ ہیٚکہِ نہٕ شیطان اسہِ یِتھ پٲٹھۍ اثر کٔرِتھ کِہینۍ شیطٲنی خواب کیاہ چھُ آسان یہِ چھُ خوابس انٛدر اگرے یہِ جوان آسہِ أمِس ہایہِ خٲبۍ منٛز کانٛہہ لڑکی ییٚمِس سۭتۍ یہِ غلط آسہِ کران کانٛہہ لڑکی آسہِ أمِس ہایہِ لڑکہٕ کانٛہہ یہِ چھُ آسان کیاہ یہِ چھُ آسان یہِ تخفیٖفُ مِنہ شیطان یہِ خواب چھُ آسان کٔمۍ سٕنٛدِ طرفہٕ شیطان سٕنٛدِ طرفہٕ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم آو سمجھ کہِ یُس یہِ خواب چھُ یہِ ہسا چھُ شیطان سٕنٛدِ طرفہٕ اتھ مُتعلق تہِ فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموکھ ییٚلہِ یُتھ خواب ٲسۍزیو وٕچھان امہِ ساتہٕ پزن أکِس مُسلمانس 6 چیٖز کرٕنۍ ییٚلہِ یہِ خوابس انٛدر کھوژان آسہِ دھرونی خواب آسہِ وٕچھان 6 چیٖز ٲسۍزیو امہِ ساتہٕ کران گۄڈنیُکُے چیٖز کہِ تُہۍ ٲسۍزیو دُعا پران اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم ومن شر هذه الرؤیا بیٚیہِ چھُس بہٕ پناہ منٛگان کمہِ ییٚمہِ خواب کہِ شرٕ نِش چھُس بہٕ نجات منٛگان گۄڈنیُکُے چیٖز دوٚیِم فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلمو فرموکھ دوٚیِم ییٚلہِ ٲسِو ییٚلہِ یہِ خواب ٲسِو وٕچھان دوٚیِم کٲم ٲسۍزیو کران ییٚلہِ بیدار ٲسِو گژھان بیدار کٔرِتھ ٲسۍزیو پتہٕ 3 لٹہِ کران تھوٚ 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 تھوٚکھ چھنہٕ کڑٕنۍ 3 لٹہِ ٲسۍزیو تھُتھکاران 3 لٹہِ ٲسۍزیو تھُتھکاران اور ترٛیٚیِم فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یہِ خواب امیُک تذکِر ٲسۍزیو نہٕ کٲنٛسہِ نِش کران یہِ خواب ٲسۍزیو نہٕ کٲنٛسی ونان یہِ شیطان سٕنٛدِ طرفہٕ آسہِ کیازِ اتھ منٛز آو حدیٖثس منٛز فلا یحدث به الناس یہِ خواب ؤنۍزیو نہٕ لُکن عام لُکن ؤنۍزِ نہٕ کینٛہہ ژوٗرِم چیٖز پزِ أمِس پزِ نٮ۪مازِ 2 رکٲژ تہِ امہِ ساتہٕ پرنہِ پوٗژِم چیٖز پزِ أمِس پزِ پنُن
लरि फिन दिउन अगर यह खोवरि लरि शंगित अमिस पज दक्षिण लरि शंगुन यह दक्षिण लरि शंगित अमिस पज खोवरि लरि शंगित शेयम चीज पज अमिस सदक़े खैरात करन या तुम वुचमुत आम तौर पर सन बड़ तम वन आज वुच मे ख्वाब खुदा सिंद तरफ कर कह खैरात यह सोन मामूल ना सन बड़ तम वन यह हदीस मज आमुत कि यम सात कह बुर ख्वाब वुचान अल्लाह ताला सिंद तरफ सदक़े करान बैतुल मालस मज कंस गरीबस कह दिवान क्या रसूलुल्लाह फरमो ये फरमोक यह भलाई इन वाजन कह अमिस पे कह भलाई इन वाजन कह मुसीबत अत कहें टालान सिवाय कुछ सदक़े खैरात यह इतकन यह भला यह मुसीबत तुलान थोद यिथ पे हसा नारस पे आब पेवान सह नार गसान छत इथे पे मुसीबत अमिस टलान यम साथ सदक़े खैरात अल्लाह ताला सिंद वत मज करान गो शक्का फरमो रसूलुल्लाह अम गसन जरूरी कर गो इस त्रेयम ख्वाबन हिंद कसम यह ताबीरुक मोहताज अत ताबीरा वाबीरा कहें गो अम तल तर सोद फिक्र ख्वाबन त्रे कस्म आ गो गोडनथ अल्लाह ताला सिंद तरफ दयम हदीस नफ्स यह इंसान सोचान त्रेयम चीज शैतान सिंद तरफ गोडनुक ताबीरुक क्या मोहताज तथ ताबीर आसान बाकायदा दोन ख्वाबन ताबीर आसान बिल्कुल कहें वन सवाल अम पे पैद सपदान यह ख्वाब ख्वाबस ताबीर वनस कह जबत कह रूल अत उलमाई किरामो कह रूल बनमित यम हेचो यम ला हेचो पे हेको ख्वाबस ताबीर वनित ख्वाब किस ताबीरस अंदर कह रूल बिल्कुल कहें कह वन कि बह हेचा यम चीज तो तम पे हेका बह ख्वाब ताबीर वनित सह उलमाई किराम लेख अत रूला वूला बिल्कुल यह अल्लाह ताला सिंद तरफ यम सह दी तमिस क्या आयत ब्रो कुन सूरह यूसुफस मज पढ़ो अल्लाह ताला फरमान हजरत याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम हजरत यूसुफस वनान वकज़ालिका यज्तबी रब्बका सा चुनमुत कम अल्लाह ताला गो यह ख्वाब ताबीर हावी ऐ कम अल्लाह ताला यह ना दुनिया कह इंसान हाई ना यह अल्लाह ताला सिंद तरफ आसान इस माबर ख्वाब ताबीर वनान यह असल वुचान ख्वाबस मज की वर्ड कह सह लफ्ज इशारत आमुस हावन सह लफ्ज रटान येम कि जरिए सह ख्वाबुक पे क्या वनान सह तमिच ताबीर वनान कह लफ्ज रटान तथ मज बे ख्वाब किस ताबीरस मज मौसमुक लिहाज थवन आम तौर पर कॉन्सेप्ट कहें मसलन अगर अम ख्वाब वुच अम कथ मौसमस मज वुच ख्वाब इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह इब्न सिरीन तुम पता यह यम उम्मतुक बोड़ बार मुहद्दिस मुफस्सिर यमिस ख्वाब ताबीरस तगान अमिस आव शख्स अक लट अमिस वंदस मज ख्वाब वुचमुत अम वुच यह चौक तल पे शेंगित अम वुच बन अत चौक तल नार यह नार वुच हेर खसान अम चौक हेर या इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह मे वुच ख्वाब ख्वाबस मज वुच मे बह शेंगित अत चौक तल नार इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह वनान दपान अत चौक तल खजान अत खंजे अत तल खजान मज गो बे क्या टाइम ब्याख आव अम मे वुच ख्वाब बराबर सेम यो ख्वाब चौक तल नार सह नार खोत हेर छतस कुन अम वोन अमिस अयाल कड़न अत नबर ऐ लगी खानस नार अत गरस लगी नार अयाल कड़न अत नबर बराबर ये कड़ान अत नार लगान इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह पन शागिर्द वन यह क्या ख्वाब अकोई ताबीर कस वन दोनस यम गोडनेथ ख्वाब अमिस वुचन वंदस मज नार वुचन वारिया असल आसान इस दयम आव इस ताबीर वनान मे अमिस नार वुच मगर अमिस कथ मज वुचमुत रेतकलिस मज नार वुचन बड़ मुश्किल गो ख्वाब यम सात वुचो ख्वाबस मज वुचन यह कि यह ख्वाब कथ मौसमस वुचमुत कम दो वुचमुत अमिच ताबीरात गसान तमी आय दयम चीज ख्वाबस मज वुच ख्वाब वुचन वोल कुस यह वुचन मसलन इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह इमाम मालिक तुम पता यह मुहद्दिस यह मस्जिद नबवियस अंदर दर्स दिवान और अमिस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि यूता मोहब्बत कि अम पन्ने पूरी जिंदगी मज चपन लजम खुरान बिल्कुल न कहें यह मस्जिद नबवियस मज दर्स दिवान ये अमिस वन चपन क्या दपान अमि वत पोकमुत हजरत रसूल अकरम मून ताजदार बह कत पक अपर अमो वत ये गि बेहुरमती मे कत पता तमो कत ना पन्न कदम नाज नीन त्रेमत पूरी जिंदगी मज द्राव इमाम मालिक मदीना नबर यह ख्वाहिश अमिस मे मोत यून कत मदीनतुल मुनव्वरस अंदर लास्ट कन अयामन इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह बेमार गसान अमिस आय शाहगिर दोपास हजरत तुम करियो कम फलान जाय तुहद इलाज तुम गो मगर अमिस क्या ख्वाहिश मे मोत यून कत मदीनस मज बहरहाल यह परेशान गसान इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह मुअर्रिख दान लेखान ये परेशान गो अम हसा वुच ख्वाब मज हजरत रसूल अकरम
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमि वुच पैगम्बर खैब मज मगर रसूल ٲسۍ दस्तानी मुबारक अमिस इथ कन करन इथ कन हावान इमाम मालिकन ये ख्वाब वुच मगर अमिस ताबीर हालांकि यह मुहद्दिस वो मे गोडनेथी ख्वाबच ताबीर यह अल्लाह ताला सिंद तरफ शामस मज इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह इमाम मालिकन वो खबर मे क्या वुच ख्वाबस अमि वोन इब्न सिरीनस निश गस गुलामस वोन स गस इब्न सिरीनस निश तमिस वोन मे वुच इथ कन ख्वाब मगर इमाम मालिक सुन नाव वनजस न तमिस वोन मे वुच ख्वाब ये गुलाम तौर वोत अमि इब्न सिरीनस वोन मे वुच ख्वाब इथ कन मे वुच रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खैब मज मगर तुम इथ कन हावान 5 इब्न सिरीन चमिस वनान दपन यह चोन ख्वाब यह ख्वाब छुन ऐ वुचमुत कहीं यह चोन ख्वाब यह गुलाम आव वापस कमिस निश इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह निश नस तमिस मोन दोपन यह चोन ख्वाब यह कत चोन ख्वाब इमाम मालिक वोनस गस वापस दपस यह इमाम मालिकन ये वापस आ इमन यह शाम ये वापस वोत सवार जबरदस्त आव वापस इमन इब्न सिरीन वोनस न यह ख्वाब वुचमुत कम इमाम नस यह इमाम मालिक योत ख्वाब वुचित यह कह आलिम यह ख्वाब वुचित नस यह अत क्या तबीर नस अत तबीर 5 चीज खैब मज इमाम मालिकस रसूलुल्लाह हावान 5 चीज 5 चीजन हुंद इल्म छुन कंसी गोडनुक कयामतुक इल्म छिने कंसी रसूलुल्लाह यीचा वनान इमाम मालिका कि अल्लाह ताला जान अल्लाह ताला बगैर जान कहीं कयामत कर इन वाजन दयम कि रूद कर पे यह अल्लाह ताला बगैर कहीं जानान त्रेयम माजनस शिकमस मज लड़के कि लड़की या यह लड़के क्या अम तकदीर क्या यह अल्लाह ताला बगैर जानान कहीं सूरम चीज कि पगह कुस क्या कर यह जानान 5म चीज इंसानस कर यह मौत कत जमीनस पे यह मौत यह जानान इमाम मालिक अत समझ कि रसूलुल्लाह फरमान मे पता गो इब्न सिरीन वुचान ये ख्वाब कम वुचमुत इथे पे डॉक्टर इसरार रहमतुल्लाह अलैह सह ख्वाब वुचान ख्वाबस अंदर वुचान डॉक्टर इसरार कि बस मे आव नमाज जनाजा पर बस दफन कर यह आलमस वन मे वुच तो ख्वाबस ताबीर क्या सह वन कि दी अल्लाह ताला नव जिंदगी स कर दीन सठा खदमत और इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह पे बराबर करान तो इमाम इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह वुचान कि ख्वाब कम वुचमुत शख्स अमिस अक लट यह वन हजरत मे वुच खैब मज इब्न सिरीनस मे वुच ठूल बह ठूल फुटरावान ठूलस वुच मे क्रंड फुटरावान क्रंज मज वुचस बह सफेदी यह बह रटान जून सान दारित इब्न सिरीन रहमतुल्लाह अलैह फरमा यह चूर यह वन ऐ कत पता सह चूर करान सह कफन चूर करान यह कर इकरार बह कफन चूर ऐ कत पता अम कोर अति तोप वह कर बह अजक पे तह कपर तुल ठूल सत मुराद कबर और यह जून जून सत मुराद मर्द सफेदी यह अम सत मुराद कफन यह कबर खुलावान यह कफन निवान चूर इब्न सिरीन वुचान कि ख्वाब यम वुचमुत यह कम किस्मुक इंसान तमें तमिस ताबीर तह वनान 3यम चीज ख्वाबस मज यह वुचन यह पेश क्या अमिस यह क्या करान तथ ताबीर दिवान तमे आय दिन गो ख्वाब यह ख्वाब सज यह कत याद थी ख्वाब के जरिए हेको शरीयत खत्म कर कह वन कि मे वुच ख्वाबस मज मे वो चा शराब तो पे कर शराब हलाल यह गि क्या हराम हराम तो हलाल बैना यह वाजह तौर पर आमुत कुरान मजीद अमिच निशानदेही आम कर ख्वाब के जरिए हेक यम चीज कह वुच मे वुच खैब मज बहुत दड़ षटान तो पे सह दड़ पन टित या कह वुच खैब मज कि बस पन औलाद कर जबह पे पे औलाद जबह कर गो शरीयत यह हुकुम यह हेको अमि जरिए खत्म कर बिल्कुल कहीं शख्स अक दह सख्त परेशान यह कैदियानी नश गसान अमिस बसान कैदियानी ठीक यह मुसलमान नश अमिस बसान अमिस वो पे मुसलमान सूच कर शाम इस्तिखारा अ बेमार इस्तिखारा वुचान हलाल हरामस तह वुचान इस्तिखारा कर इस्तिखारा वुच पे अल्लाह ताला यह खैब मज अत यह हकस कैदियन तो मुसलमान हक तो बातिलस दरमियान लड़ाई अत वाजिया दलाइल कुरान हदीसस मज अत क्या वुचन ख्वाब अमि वुच ख्वाबस मज मे आय ख्वाबस मज इशार हावन कैदियनी ठीक यह बनो क्या कैदियनी अत इस्तिखारा मे आव वन खैब मज कैदियनी ठीक गो यह शरीयत शरीयत हुकुम हेको या तकदीर पे ख्वाब बनमुत सलम तकदीर वन अत मे वुच ख्वाब वन चल अत यी गि यह गलत ख्वाब तकदीर आसान ख्वाब ख्वाब आसान मुहद्दिसीन किराम फरमान ख्वाब गसन वुचन ख्वाबन पोस लगान बिल्कुल कहीं ख्वाब गसन वुचन यमन यीत्या बड़ ख्वाब तमन कारनाम तह बड़ बड़ आसान इंसान
हजरत यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम वुचो यह ख्वाब वुचान 40 वरी पत् ख्वाबस ताबीर बराबर मिलान गो 40 वरियन पेवान हजरत यूसुफ स्ट्रगल कर अमिस पेवान क्या करें अमिस मुसीबत गोडन पत् ख्वाबस ताबीर लगान गो ख्वाब ये वो तम खतर मेहनत मशक्कत कर दपान यमिस इंसानस ख्वाब पूर कर तमिस सह शंगान सह शंगान अमि मूजूब कि मे ख्वाब ताबीर मे पूर कर मे इंसान बिहित मे पे सह हमेशा ख्वाब ये पे सह हुशार रोजान आज दह आज रात वारिया बड़ ये पे रात निंद्र यड़ तक पे अनाब शनाब तचान ख्वाबस अंदर पे ये निंद्र मज महाव गसान पे फजरस हेकान नमाज तरित पे सुबह वथान 1 बजे छलान बुथा वथान वो दपान पर नमाज जुमा यह जवाल अक कूम निशानदी इस कूम चेर तम क्या करान शंगान इस कूम चेर तम शंगान यह जवाल निशानदी इस सुबह फजर नमाज परित टाइमस शंगान पे रात बड़ पे वन वो मे ख्वाब ये पे अत ख्वाबस मज सनसनी फैलावान मे वो ये ख्वाबस अंदर जन शरीयत ये हजरत अली रज़ियल्लाहु तआला फरमान मुसलमानो बूझो सह कूम अनान इनकलाब यम सुबह आफ्ताबस योरे तुलान वथ थोद अस इनकलाब अन सह कूम अनान रिवोल्यूशन यम आफ्ताबस योरे तुलान सह कूम ना कमा करान कह रिवोल्यूशन कह इनकलाब अनान कहें यमन आफ्ताब सुबह तुल यानी यम चेर तम क्या करान शंगित बेहवान ख्वाब गो वो पन ख्वाब तुम पूर करने खतर मेहनत तो मशक्कत जरूरी कर बरतानिक ऑथर अमिस नाव ब्रिटन रसल अम किताब लिखम कॉन्सेप्ट हैप्पीनेस यानी खुशियन पे गलब यह अत लिखान 8 वजूहत तुम कि अक्स जिंदगी मज खुशी बिल्कुल कहें 8 वजूहत लिखान तथ मज कि अक्स जिंदगी मज खुशी अमि मूजूब कहें अमिस मकसद जिंदगी कहें यानी अमिस जिंदगी मकसद पता बह क्या आमुत मे क्या कर ना दपा ये मकसद कहें अमिस क्या अमिस जिंदगी मज खुशी वुशी कहें